पिया नाचे रे यारवा नचली कमाल के रे यारवा रकेस्टा में आइल बिया महल नेपाल के रे यारवा रकेस्टा में आइल बिया महल बंगाल के स्वीटी फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो बांसी। देखो पूरा बाराती नचताटे संघराती छुए ले चाहे सब कमर के लेके 10-20 नंबरिया उहिलाबे कमरिया देवे ले चाहे नंबर के पहनले बिया छोट रे कपड़ा लागेली बवाल के पहनले बिया छोट रे कपड़ा लागेली बवाल के रे यारवा रकेस्टा में आइल बिया महल नेपाल के रे यारवा रकेस्टा में आइल बिया महल बंगाल के स्वीटी फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो बांसी। अरे राइटर सही अतुल बिहारी करी है आज पूरा हाल हो अरे सौरभ अकेला राजा राम शर्मा जाय दिन वापस बंगाल के ओकरे प्यार में पड़ के भूलोइले अपना घर के ओकरे प्यार में पड़ के भूलोइले अपना घर के रे यारवा रकेस्टा में आइल बिया महल नेपाल के रे यारवा रकेस्टा में आइल बिया महल बंगाल के स्वीटी फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो बांसी।